तो हेलो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के फिर से काम वाला ब्लॉग वीडियो में। संगवारी बहुत दिन से पूछत रहे कि भैया का काम करथो, का काम करथो। मतलब 3-4 महीना पहले की बात है, पहले जब कंटिन्यू ब्लॉग डालत रहे तब की बात है। फिर मैं सोचत हूँ आज कि चलो का काम करथन बता ही दिए जाए। तो असल में मैं तो करता हूँ प्लम्बिंग वाला काम, वाटर टैंक वगैरह नहीं लगाथन गा, और सीट वगैरह बिठाना रहिथे, मतलब बाथरूम में सीट वगैरह है, नल वगैरह है, वो वाला काम करथन। तो अभी तो फिलहाल मैं रायपुर में हूँ और दूसरी तरफ वो देख सकते हो बड़े जन बिल्डिंग दिखत है ये दे। तो फिर चलो बने रहो, मैं बतात हूँ का काम करथन। चलो ठीक है, फिलहाल तो गिट्टी डोहारे लगत हवय भाई के साथ, और गिट्टी लेखा से कि डोहारे लगत हमन ला ऊपर में बतात हूँ। चलो उठा गिट्टी ला कि था भाई ला थोड़ा से अचंभा लगत है, वीडियो बनात हूँ तेखर वजह से। अब मोर में कैसे नकन डाल दे यार, ते थोड़ा तोर ज़्यादा ताकत है ना, उठा लेथस, मोर में बहुत सारा भर दे संगवारी। हो जाही। असल में डोहारे वहारे लगे नहीं, लेकिन आज लड़का वगैरह मन नहीं है, होली के सेती काम तो करे लगी। देखा जैसे असल में मैं तो अपन लाइन के मिस्त्री हूँ, आगे दिखाहूँ ऐसे इसने बोल दे, बोला था ऐसे करके। तो चलो, नहीं रहा तो लड़का मन के परान थोड़ा ना लेबे, हेल्प करे लगथे संगवारी। तो अभी जो है इतना सारा डोहारे संगवारी हो हमन ह, और ये वाला काम करथन। ये देखा, ये जो फिटिंग लगे है ऊपर शावर है दे, ये फिटिंग ला हमी मन करे हन। यहाँ से नीचे से लाइन आत हवे है ना, और ऊपर जाही, और ये दो लाइन गे है दे। ये हरे गीजर के, मतलब ठंड के दिन में पानी गरम नहीं करना है, सीधा यहाँ से निकल जाही। ऐसे कुछ काम हवे, और बाकी मैं आप मन ला ऊपर जाके दिखात हूँ। तहूँ काम करथस? हैं? तहूँ काम करथस? वाह। कैसे बात करथस गा? ए एक मेंबर इहू हरे, ए दे। यहाँ पास बालकनी में नल पानी देथे, देख सकते दे। मशीन से खोदाई वगैरह चलथे। और ऊपर अउ हवय लाइन, ऊपर से आथे लाइन। का कहते हैं बाबू? हाँ, गाड़ी दे। हैं? नानचुक लइका गाड़ी देथा। और एक बाथरूम में हरे, यहाँ पास भी ये देखा, उसने दू ठन नल, गरम वाला और ठंडा वाला। अरे शावर, ऐसे कुछ हवय। ये कटिंग होना बाकी है, वही वाला मशीन में कटिंग करबो एखर। ठंड रे। ये देखो डब्बा। है संगवारी हो ना, मोबाइल चार्जर, मतलब मोबाइल ला धर के आथन ते चार्जर ला धर के आन लग। मोला जरूरत भी पड़े, मोर अभी नया मोबाइल तो चल जाथे, घर मन के कभू कभार हो जाथे, लेकिन वो काम नहीं देथे। एदे मेर खुल्ला है ला, छुक देख। बंद कर ले, बंद। ये मेर के बंद हो गया कनेक्शन, तभे नहीं चढ़ा। अच्छा, तो अभी यहाँ साफ सफाई करे हन, यहाँ करबो। और कभी भी कई घर लीकेज होथे, लेकिन काबर होथे बताओ, ये वाला जो हवय ना, एला पहिली बंद करबे ना, अब फिटिंग करबो ना तो नहीं होवय, ऐसे टाइप से हरय। और कई कई झन मन ऐसे फिटिंग कर देथे, ओकर बाद गिट्टी डाल देथे तो लीकेज होथे। खैर, आप मन ला भी कई झन ला समझ आत होही, कई झन ला नहीं आत होही। खैर, मतलब है, थोड़ा फिटिंग करत हूँ, ओकर बाद आप मन ला समझात हूँ। आपकी आने से संगवारी हो ना, ये हरे हमर ठेकेदार देख, लेकिन फिर भी बेचारा खुद छिलाई कर लेथे और हमू मन छिलन लगथन और फिटिंग भी करथन और खुद फिटिंग करथन। अभी इतना कन छिलही, चल रहा हमन गिट्टी डालबो, तुमन ला फिटिंग करे जाना है, देख पकड़े हम। और भांचा देख, यहाँ दे अभी तीसरा मंजिल में हवा भांचा, वहाँ दे होशियारी मारत हो बहुत। हाँसत हे, हाँसत हे, हाँसत हे। चा। अभी जो है संगवारी देखत हो नहीं दे, दही बराबर जमे हे। ये हरे लुगली के। दे। एला लगाए से फिटिंग पहले से करके रख चुके रहिन एला। पोल बंद करे, आराम से निकाले। तो समझ गे सब आप मन मैं का काम करथों तेला, ठीक। बाकी अउ नेक्स्ट वीडियो में दिखाबो, बहुत सारा फैसिलिटी वाला काम रहथे ए लाइन में। और आवाज़ मोर जात कि नहीं आत पता नहीं, ऊपर मशीन चलत हे। तो मिलबो काली के वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बात तो भूले गए संगवारी, जो इतना सारा माल बनाए हन ओला एखर ऊपर अभी हमन ला डालना है, कवर बनाना है, ताकि ये मन जो अपन नाप लेके रखे हन ना, एखर भी एक परफेक्ट नाप आथे और एखर तो नहीं है पानी जाए वाला के, और ये सब मन के भी परफेक्ट नाप आथे। तो ये अपन नाप से हला मत करके ना गिट्टी मसाला जाम करके रखथन, और काम करत करत ऊपर से अगर कुछ गिर गे तो टूटा उटा मत, ऐसे टाइप से ये गिट्टी मसाला जाम कर देबो ना, फिर टूटा ही नहीं ना, अपन जगह से हला ही नहीं, एकरे वजह से एमा गिट्टी मसाला डाल के रखथन। तो ये फाइनली संगवारी हो, गिट्टी डले के बाद कुछ ऐसे हवय। ये दे, ये देखा, ये पूरा यहाँ से नहाही ना, वो वाला इमल जाही, पहले से बतात हूँ। और